वो बाबू देख, बच्चे लोग सब लोग आ रहे हैं ना। कितने सारे दोस्त हैं ना बाबू के। बाय। बाय। चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गुड इवनिंग संगवारी हो। शुरू करथन आज के ब्लॉग ला। ब्लॉग में बने रहो, बहुत मजा आने वाला है। मौसम भी काफी सुहाना है। तो चलो दिखाता हूँ फैमिली मेंबर मन का का करत हे, बाबू से लेके दादा तक, है ना। आवत हे दौड़ते हुए। ये देखो, ये आ गई छुटकी। कल से लिपस्टिक लगाना बंद। बाबू मंडे से स्कूल जाही, है ना बाबू, है ना? वो वाला मैं कान में बता देती हूँ, चलो आओ। नहीं। प्लीज, रिक्वेस्ट है आपसे। मम्मी, प्लीज बेटा। और अभी ना है ना, नूडल खात रहिस, एकर सेती मुंह लगे, जस्ट खात रहिस, खात खात छोड़ के आए भग के। चल ले, सुना ना बेटा। नहीं सुनाएगी। अब बाबू मन है ना, एक से एक रील बनाए हे, तनु, तमन्ना, बाबू। तो एक एक दिन करके अपलोड करहूँ, आप मन देखहू, बहुत मजा आही आप मन ला, एकदम मस्त मस्त रील। ये दे, आम कट के सूख गे हे, मस्त खुशबू एकदम मस्त आत हे। पूरा पानी मर गे हे, अब अचार डालबो एला। एक ठो खा के देखो का, खट्टा है कि मीठा है? एकदम खट्टा है, बिना नमक के। नून चरा डालबो अभी इसमें थोड़ा सा ही, ओकरे सेती। मस्त है। कौन कौन संगवारी मन नून चरा अचार डाल रहे हो, तो कमेंट करके बताहू, हम अभी डालबो। मार्केट में तो खूब सारा आम आए लग गए अभी। हमारे यहाँ तो आम के लिए फेमस बाजार लगथे यहाँ पे, है ना जी? हाँ? आम के अचार के लिए फेमस बाजार लगथे नहीं है? आम के, हाँ। आम के लिए? शनिवार। शनिवार को। सुबह से आ जाते, 3-4 बजे से आ जाते हैं वो, इतना सारा आम लेकर। एकदम। और वही 12-1 बजे तक दूर दूर से आम खरीदे बर आथे मैं। पूरा आसपास के सब गांव से। अच्छे रेट में मिलता है, अच्छा आम मिलता है। मेरे बहुत दिन हो गया लिया नहीं, 2-3 साल हो गए। इस साल जाबे त लेबर। ये साल तो मामा गांव लागे। तो दिन चला डलाही। हाँ, ठीक है। ओकर बाद जरूरत पड़ेगा। ये वाले जो चेर नहीं बंधाय रहे ना, वो वाले आम ज्यादा दिन तक नहीं रहे ना। नून चरा खाए बर ठीक रहिथे। तो बताना ना, ओकर सेती ना चेर वाले अचार डालथे लंबा समय तक रखे बर, 1 साल, 2 साल। ठीक, थोड़ा देर के बाद में मिलता हूँ, ब्लॉग में बने रहो आप मन। देखो, तब मस्त आम। रील बनाए बर सीखत हो संगवारी हो। बाबू भी अपन रील के तैयारी करत हे। कैसे बेटा? संगवारी हो, मिलाओ आप मन भी राखी दीदी से। कौन कौन जानथे तेला कमेंट करके बताहू, है ना? और दीदी बताही ब्लॉग ला देखथे त कैसे लगथे तेला, बता दीदी। बहुत बढ़िया। मजा आथे? एकदम मजा आथे। रिया बाबू के सबसे बड़े फैन हरे दीदी, हमन ला कोई पसंद नहीं करे, सिर्फ रिया बाबू ल पसंद करथे। डांस करके दिखात रहिस अपन बुआ ला, भग गया अंदर। आ तो बेटा। बाबू इधर आ, बुआ बुला रही है। आ तो। ऐसा ना। बुला तो ना। और इधर भांजा भी आहे, ये दे। क्या नाम है आपका? पुलकित। पुलकित। पुलकित तिवारी, पल्सर वाले बाबू। पल्सर वाले बाबू, रायगढ़ वाले राजा, पल्सर वाले बाबू। पल्सर वाले बाबू भैया। शौकीन है का पल्सर के? पल्सर के। 10वीं क्लास में पढ़थे हो, पल्सर है ऊपर में। बढ़िया है। भैया नहीं आहे आज, ओ दिन आए रहिसे भैया, लेकिन ना कुछ कारणवश ओ दिन वीडियो नहीं डाल पाए रहिसे, तो आज एकदम खास दीदी के वीडियो बनात हूँ मैं। और दीदी के घर भी जाबो हम। दीदी ह टीचर है गवर्नमेंट स्कूल में। कौन सा स्कूल में जाते हो? अभी फरी। फरी में। तो फरी के मन बताहू कमेंट करके, दीदी ल जानथो कि नहीं? स्टूडेंट मन भी और टीचर मन भी। पूरा बेमेतरा के जानथे। पूरा बेमेतरा के मन जानत होही, जाने बर तो, काबर कि टीचर मन के ड्यूटी है, ऑलराउंडर रहिथे पूरा जिला वाइज। पढ़े भी बेमेतरा में। हाँ, ठीक है, चलो मिलता हूँ थोड़ा देर के बाद में। देखो संगवारी हो, दीदी हमर यहाँ बचपन से आथे, शादी नहीं होए रहिसे मोर तब से। एकर भाई भी, दीदी के भाई भी छोटे रहिसे। 7 साल के रहिस तब क्या? 7 साल के रहिस रिया के पापा, तब से आवत हे। और दीदी बोलथे कि अब किचन में जाए बर डर लगथे, कि तब मैं तो कोई रोक टोक नहीं करूँ भैया, जाओ किचन में जो बनाना है बनाओ, खिलाओ, ऐसे ही के। लेकिन बैठ के खाऊँ। मौसी काम करत रहत, बना के खावा। हाँ, मौसी के मया, और सिले भी, काज बटन अलग करे, हाँ, टेलर काम में बहुत मेहनत रहिथे ना, मतलब जतना आदमी नहीं ओतना झन ना, मौसी ना नीचे के ल बनाए, मौसी ऊपर के ल सिले। कुर्ता सलवार, कुर्ती सलवार। नीचे के ला। मैं कटिंग करे धरे तो सिले धरिस। अच्छा, राजा सिलत नहीं देखे। नहीं, वो सिलत नहीं। ओला सिलत नहीं देखे। सिलत नहीं। अच्छा, बीच में कहाँ आए रहे, नहीं आए रहे, बहुत दिन तक नहीं आए रहे। हाँ। बिना सिले टेलर बन गया। नहीं, ये कॉलेज तक और मैं टेलर बन गई, सब है बेटे। हाँ। ओला ना, मतलब, शुरू से गवर्नमेंट जॉब के, बाहर बाहर काम करे के इंटरेस्ट नहीं रहिस, तेकर सेती। हाँ, हाँ। खुद के पापा के बिजनेस ला आगे बढ़ाओ, ऐसे टाइप के सोच रहिस। हाँ, हाँ। संगवारी हो, मौसम इतना सुहाना है और इसने सुहाना मौसम में हमन ला आइसक्रीम खाए के मन लगथे, तो पापा जाही अभी आइसक्रीम लाए बर। कुल्फी, कुल्फी खाए के मन लगत ना? हाँ, कुल्फी खाए के मन लगत। कुल्फी, कुल्फी। आज कल वाले नहीं आए का? ठिन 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 बजाए घंटी, अउ वैसे सांचा में निकाला है, छोटे रहा है लेकिन टेस्ट कम हो गया। हाँ, वही अच्छा लगेगा। ठन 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 ठन। एला देख ले, परी बन के नाचत हे दे। एक ठो पोयम सुनाही बाबू, है चल बाबू सुना। बहीच बन गे हे, कल स्कूल जाही हो, बही बन गे हे। मम्मी मेरी अच्छी है, खराब नहीं, लेकिन मेरे पापा का जवाब नहीं। ले सुना ना, ले ना बाबू, कैसे? ए परी, मोला एकदम डर लगथे। मिट्ठू, मैं भी ऐसी कर रही हूँ ना, और प्यार से ऐसे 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 प्यार से करेंगे। चीची मत करना सोफा में। बाबू सो के उठ गए, नहाए नहीं अभी। मिट्ठू और बाबू एक साथ नहाएंगे ना आज। तेरे को डर नहीं लगता बच्चा? सही में? तो एकदम डेयर वाली है ना। ये थोड़ा सा बड़े हो जी ना, तो यहू समझ जी कि हाँ, बाबू मेरी दोस्त है। बाबू मेरी दोस्त है ना मिट्ठू? जब मम्मी, जब मैं स्कूल जाऊंगी ना, तो ना मुझे ये बोलेगी, दीदी आ गई, दीदी आ गई। दीदी आ गई, दीदी आ गई। दीदी आ गई। और स्कूल जाएगी तो क्या बोलेगा? बाय दीदी, है ना? गुड मॉर्निंग संगवारी हो। आज बाबू स्कूल जाने वाला रहिसे, लेकिन आज ही कर्फ्यू लग गए बेमेतरा में। बिरनपुर में घटना घटे ना, आप मन ला पता होही, तेखर वजह से पूरा छत्तीसगढ़ बंद है। हाँ, हाँ, ओकरे कारण से स्कूल के छुट्टी है आज, तो कल से जाही बाबू स्कूल, है ना। आज हमन एकदम खुश रहेन कि बाबू स्कूल जाही, इसी के आज बाबू एकदम सुबह से ही सो के उठ गए रहिस बउआ। अभी नहा के आथों मैं हा, किचन में हूँ, नाश्ता बनाहूँ, रोटी सब्जी। चलो फिर ब्लॉग में बने रहो आप मन हा। हरा अचार, अभी बस नमक, मिर्ची और हल्दी डले हे। ओतकेच में कतका पानी ओगर गिरा दे। देखो, अब मसाला लास्ट में डाले। मम्मी बनाए हे अचार, खुशबू तो एकदम मस्त आवत हे। मिक्स करे लगी रहू एक रात को करके रखे रहने ला पूजा रूम में। आ मिट्ठू, ए परा। संगवारी हो, ये देखो, मोर छोटे से गुड़िया रानी तैयार हो गई स्कूल जाए बर। जय जोहार संगवारी हो बोलो। जय जोहार संगवारी। बाय बाय संगवारी हो, मैं स्कूल जात हूँ। बाय बाय संगवारी हो, मैं स्कूल जात हूँ। अब बहुत सारा पढ़ाई करूंगी। बहुत सारा पढ़ाई करूंगी अब। अभी बोले थे वैसे बोलना, आज मेरे को बहुत खुशी हो रही है मम्मी। आज मुझे बहुत खुशी हो रही है। हाँ बेटा। देखो मैं जब रेडी हो गई। हाँ। आज मैं स्कूल जाती हूँ। गुड मॉर्निंग संगवारी हो, सुबह के 8 बजत हे और बाबू रेडी हो गए स्कूल जाए बर। वेट करत हन बस के आए के, जैसे बस आही ना, बाबू बस में बैठ के स्कूल जाही। मम्मी, ना बेटा? जैसे बस आएगा ना, बहुत देर से, उसके बाद ना, मुझे जल्दी से बोल देना, बाबू बस आएगा, बैठ जाओ, ऐसे कर। हाँ, और सबको प्रणाम करके जाना, ठीक है? चलो प्रणाम कर ले रहो। खुश रह बेटा। आना, किसी करूँगी थोड़ा सा, थोड़ा सा किसी करूँगी। क्यों करूँगी? चल, पापा का भी। आज हम लोग ना मार्केट जाएंगे। दादी और का, आपके लिए ना दादी का और बहुत सारी चीजें लाएंगे, ठीक है? मैम बोलिए ना, वो क्या कॉफी बोली बेटा? Combine coffee. Combine coffee. और दादा का भी करना ना। इसी लेके आएंगे। टीचर आपको बोलेगी ABCD सुनाओ बेटा करके, तो कैसे सुनाओगी? ABCD। E। FG। आगे, आगे। ABCDEFG। H I J, J K, L M N O P, Q R S T, U V W, X Y Z। ये दादा, शॉर्टकट, शॉर्टकट में निपटा देते बाबू को स्कूल जाने की तो जरूरत ही नहीं है, वो तो मैडम भी पढ़ा देगी। मत बोला करो ऐसी। बुद्धू पापा, बुद्धू पापा, स्कूल तो जाना ही पड़ेगा, है ना बेटा? स्कूल जाएगी, मजाक कर रहा हूँ। बाबू इतना खुश है ना, स्कूल जाऊंगी। मजाक नहीं कर रहे हो। बस आज तक नहीं बैठे, पहली बार। पहली बार बस बैठी। मैडम को भी पढ़ा दूंगी। आज पहली बार बस में बैठने वाली है। आज पहली बार बस में बैठेगी। टैलेंट थोड़ी बताएगी ऐसे करके। हाँ। कितने देर से तैयार हो गई है बाबू ना बाबू, अभी तक बस नहीं आ रही है ना, अभी तक भी बस नहीं आई। आज फर्स्ट दिन ही बस घर के पास नहीं है, बड़े गाड़ी हरे मोड़ डलिस, तो थोड़ा दूर में छोड़ के आथन हमन ह। हाँ, यही हरे। ए तो खड़े हे भाई, मतलब गाड़ी सामने में। चल, वो बाबू देख, बच्चे लोग सब लोग आ रहे हैं ना। कितने सारे दोस्त हैं ना बाबू के। बाय। बाय। भैया। चल। जाओ बेटा। देख के रखना भैया, थोड़ा सा एकदम। आज पहली बार जा रही है। बाय बाबू। बाय बेटा। ए पापा, पापा। बाय। चल जा। चल। बाय। आई मन मन भी तो जाथे। चल दी संगवारी हो बाबू स्कूल। अब 10 बजे आ जाही, अभी सिर्फ 2 घंटा के क्लास लगथे, स्टार्टिंग हरे त। रो कि हंसों, समझ नहीं आता। ऐसे कर बेबी, जी धकले हो जाथे लेकिन। आज कुछ खाए भी नहीं, पता है, दूध पियत रहिस तेला छोड़ दे, लंच बॉक्स लेगे हे। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ह छोटे से रहिस हे। अभी बाबू स्कूल से आए नहीं है, आ जाही, ओखर ब्लॉग आप मन ला कल देखे बर मिलही, का होइस स्कूल में, कैसे रहिस तेन ला। तो आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे। आप मन ला पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।